कइसने ताली बजाहू? हैं? अब भगवान के बढ़िया भजन चलत हे, कृष्ण भगवान आने वाला हे, अब भगवान कृष्ण के जन्म होने वाला हे। हाँ, अभी पूरा व्यवस्था हे, चिंता मत करो, भगवान के भजन चलत हे। हाँ, ईमानदारी पूर्वक भजन में झूमना हे। चलो रेडी, ठीक हे, चलो एक घाव राधे राधे, राधे राधे। हाँ चलो रेडी, हाथ ऊपर सीधा भाई, चलो 1 2 3 4। हरे कृष्ण हरे कृष्ण बोली लो मोदी मोरो, बन कालिया फूल मालिया नीला रतन। हरे कृष्ण बोली जाओ मोदी मोरो, बन कालिया फूल मालिया नीला रतन। हाँ, हरे कृष्ण हरे कृष्ण बोली जाओ मोदी मोरो, बन कालिया फूल मालिया नीला रतन। हरे कृष्ण हरे कृष्ण बोली जाओ मोदी मोरो, बन कालिया फूल मालिया नीला रतन। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोल कृष्णचंद्र भगवान के। ता बड़ा सुघर प्रसंग में चर्चा करत हन, सहज अपावन नारी पति सेवत शुभ गति लहै। नारी जन्म जात से पावन हे, अपावन दूर कइसे होही? तो अपावन और मात्र मात्र दूर केवल पति सेवा से होही। हाँ, अब नारी बर एके ठे धर्म मैं बताएंव ना, केवल एके ठे धर्म, पति के चरण कमल में सेवा होना चाहिए। अब वो सेवा से, पति के सेवा से नारी की जो अपावनता है वो अति शीघ्रता से दूर होथे। हाँ, अच्छा, एक ठक चीज देखे हो आप मन हा, अरे तिल देखो ना मोर को, एक ठक चीज देखे हो तुमन हा, माता लक्ष्मी के फोटो देखे हो, लक्ष्मी और विष्णु के देखे हो ना? तब वो फोटो में माता लक्ष्मी हा भगवान विष्णु के का करत हे? पैर दबात हे ना, देखे हो ना? हाँ, जे देखे तेकर मन बर जोरदार ताली बजा दे। माता लक्ष्मी हा भगवान, अपन पति परमेश्वर भगवान विष्णु के पाँव दबावत। कइसे? ये मोर कोती ल देखो, ये दे अइसे, ये दे। ये कइसे खुश होथे? मोर ल दबावत कि खुश होथे। एक नंबर हाँसे नहीं हे। ले न एक घाव हाँस न, प्लीज, ओती ल देखो। एक घाव, प्लीज। ये हे ना, हमर मानस मंडली के इंसानी बच्चा, मोगली हे, मोगली। ये हे मोगली, ओ दे एक झन बेंदरा मुड़ी को दे। वो तबाकी हे। हाँ, अब ये गोफो काकर कस दिखत तुमन ला? इही तो गंदे भालू, बलू। Uno, uno, ale. अब ये हे, ई तो बघीरा हे। अब मिही हा शेर खान हों। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। अब पूरा मंडली जंगल बुक से भरे हे। ता माता लक्ष्मी हा भगवान विष्णु के अइसे पाँव दबावत हे। ये प्रसंग से हमन माता मन ला सीख मिलथे, पतिव्रता धर्म, नारी मन ला पति के चरण कमल के सेवा करना चाहिए। अब वो कथा ल मैं कब जानेंव? हमर गांव के नान नान नोनी मन ह सुआ नाचत रहे, नान नान नोनी मन सुआ नाचत नाचत उही फोटो के गाना ल गात रहे। कइसे? क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। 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 भजो ना वो, राम सत्ता गाथो नहीं हे तइसे, एकदम भोकवा जथो। कोनो एक झन के मुंह ल देखत त कइसे कर दे, मोर कोती ल देखो ये दे। हमन ला डर लागथे, जानो मानो हमर कोती लीले बर आथे का? ता इति तिति नहीं करना हे भैया, भगवान के भजन हो ईमानदारी पूर्वक। चलो ठीक है, रेडी, चलो। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। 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 क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। क्षीर सागर में सोए कन्हैया, लक्ष्मी पाँव दबावत हे राम। प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। हाँ, ता माता लक्ष्मी पति चरण कमल के सेवा करत हे, ए तइसे पाँव दबावत हे दे। त ए प्रसंग से सीख मिलथे। अब तुमन बताओ, कोन कोन अपन अपन घर वाला चरण कमल के सेवा करथो, हाथ उठाओ। या एको झन नहीं हे वो, एको झन। कोन कोन दबाथो अपन अपन घर वाला के पाँव? ये सेवा करना चाहिए, नहीं तो सब समस्या हे। हाँ, एक झन उठाए हे गा, जोरदार ताली बजा दो ओकर बर। हाँ, पति चरण कमल के सेवा करना चाहिए। ले तो वो एक कनक मोर गोड़ पिरात हे, त तोरे अच्छा पिरात हे, तमाशा लगात हस। हम मन तो रोपा पानी खन के आए हन, कइसे हमर नी पिरात होही? मुंहजोरी करथे। हाँ, पाँव दबाना चाहिए। हाँ, घर वाला अच्छा अच्छा हे, चरण कमल दबाए करो, अउ घर वाला पी खा के तमाशा करथे, घेंच ल दबा दे करो। मत दबाहू दादा, जितरा वाला मन किहिस कि उटपुटांग हो जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की। लेकिन 100 बात के एक बात मोर दई ददा हो, नारी बर पति देवता हे जी। हाँ, नारी बर पति देवता हे। हाँ, अब एक ठक चीज अउ शास्त्र कहत, कइसे? पति के खाए बिना पतिव्रता धर्म के पालन करने वाली महतारी मन ला, हाँ, वो पति खाए बिना भोजन नहीं करना चाहिए। त आजकल कहाँ पाबे? हाँ, बेचारा घर में नहीं आहे, पहली एक थारी अपने हेर डरिस, मनमाने दमोट डरिस, अब भड़ांग ले दरवाजा ल दे दिस, कुंडी लगा दिस, ते मर चाहे बाँच, हमला का मतलब हे? कइसे? ये सब समस्या हे ना। हाँ, अब आज भोजन दे देस अपन पति ला, अतका संदेह से दे। अब ते जान रे कतका सन खाथे कहिके, काली बर ना एक कना कतका सन उपराहा डार के ओकर थारी म दे दे। त खाए भर ल खाही, अब कम से कम अतका सन तो छोड़ही। त पति जूठा छोड़े हे ना, त पति जूठा भोजन महाप्रसादी हे। हाँ, एती ल देखो न वो, वहाँ पानी गिरत ते दहा ल देखथो, बोहा जहू का? प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हाँ, त अतका सन दे हो न, त पति भोजन छोड़ही, त वो पति के भोजन ला ओकर से बड़े महाप्रसादी नहीं कहाथे। हाँ, माता मन बर, पतिव्रता धर्म के पालन करने वाली मन बर, त वो पति के जूठा भोजन महाप्रसादी हे, ओला बिल्कुल तुमन ग्रहण करे करो। हाँ, ओकर ले बड़े प्रसादी नहीं हे। कइसे? बने बने पति के ल भाई, जे तुमन ल पतिव्रता धर्म के साथ साथ तुमन ल देवी मानथे, हाँ, वो अपन देवता बरोबर हे, वो पति के जूठा भोजन खाना हे। हाँ, अउ जे एकदम लार वार ल उमे चुचवाट रहे, पी खा के, अब एकदम वो सांड रहे, त उसने के ला थोरी खाबे ददा। वो त जरहा पति हे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। उसने पति के ला नहीं कहाथन, देवता पति के ला। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। ये नारी मन के धर्म हे, अउ नारी मन के एके ठा धर्म ददा। हाँ, नारी मन के सब पतिव्रता धर्म के, हाँ, उही ल माता अनुसुईया, माता जानकी ल कहाथे, सहज पावन नारी पति सेवत शुभ गति लहै। महाराज दशरथ में, अब महाराज दशरथ के जे तीन झन रानी रिहिस, माता कौशल्या, सुमित्रा, कैकई, ये तीनों झन कइसने रिहिस हे? त मानस कहाथे, कइसे? पति देवता, पति देवता के समान, हाँ, कौशल्या आदि नारी प्रिय सकल आचरण पुनीत। हाँ, सकल आचरण पुनीत, अउ पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। जतका झन नारी रिहिस ना, हाँ, हल्ला मत करो जी, एती ल देखो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जय। चलो एक ठो भजन सुनथन फिर, चलो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। लेव ना, जल्दी से करो। हरि के द्वार संगी जाना हे ना। डहर में जावत संगी माया के बजारे, ये दुनिया में आखिर पगला मोह माया में भुलाए। डहर में जावत संगी माया के बजारे, ये दुनिया में आखिर पगला मोह माया में भुलाए। सुख हो चाहे दुख हो संगी, सुख हो चाहे दुख हो संगी, प्रभु के गुण लगाना हे ना। जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना, जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, एक दिन जाना हे ना। तोर भगत खेमराज यादव गाए तोर भजन ला। कृपा तैं बरसा दे रामा, धन्य हो जाए जीवन हा। तोर भगत खेमराज यादव गाए तोर भजन ला। कृपा तैं बरसा दे रामा, धन्य हो जाए जीवन हा। मोर डोंगा के तहीं देवइया, ओ हो हो हो। मोर डोंगा के तहीं देवइया, सबला पार लगाए ना। जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना, जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, ठउर म जाना हे। जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। जाना, जाना हे ना, सबला हरि के द्वार, संगी जाना हे ना। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। नीचे चौपाई में, नीचे अर्धाली में बाबा तुलसीदास जी लिखिस, जसु गावा श्रुति चारि अजहु तुलसिका हरि प्रिय। मतलब माता अनुसुईया माता जानकी ल बतात बतात एकरा जसु गावा श्रुति चारि में नारी के महिमा के साथ साथ नारी जाति के सम्मान करते हुए कि नारी के जोन महिमा, जेन पतिव्रता धर्म के पालन करने वाली हे, ओकर यश ला मैं तो मैं पूरा चार शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, पूरा शास्त्र वो नारी के महिमा के गान करथे। अब आप देखो ना, उही पतिव्रता धर्म के पालन करे के सेती आज संसार में अजहु तुलसिका हरिप्रिय, तुलसी माता जो हे वो भगवान हरि श्री हरि नारायण विष्णु ल आज भी प्रिय हे। एकर मतलब का होइस? तो सब झन कथा सुने हो, सब जानत हो। माता वृंदा जो रिहिस हे, वो जालंधर के पत्नी रिहिस हे। हाँ, अउ जालंधर मतलब जे जल से उत्पन्न हो, जेकर जन्म जल से हो, ओकर नाम जालंधर। अउ जालंधर अतका अत्याचारी, अतका व्यभिचारी, वो अधर्म के ऊपर अधर्म के ऊपर अधर्म करे। अउ ओकर पत्नी वृंदा अतका पतिव्रता धर्म के पालन करने वाली, अतका पतिव्रता धर्म के सेवा करने वाली, अउ वो पतिव्रता धर्म के कारण वो अधर्म के ऊपर अधर्म करे, सब देवी देवता के साथ लड़ाई करे बर लग गे। यहाँ तक भगवान शंकर असन ल नी छोड़िस जी। हाँ, भगवान शंकर से घनघोर युद्ध होगे दोनों के बीच। हाँ, अउ एती सेवा करे, पति के सेवा करे, अउ पति के सेवा के साथ साथ ये ह एती धर्म करे, पति सेवा करके, अउ ओती वो पत्नी के सेवा के सेती वो अधर्म करे ओती। कोन ह? जालंधर ह। त एक दिन भगवान कस काम करिस, ये अधर्म करने वाला जालंधर, एकर मृत्यु नी होही, तब तक पूरा देवी देवता मन ला सतात रही, अधर्म ऊपर अधर्म करत रही। तेकर ले एक काम किया जाए, जालंधर के रूप बना दिस भगवान विष्णु, अउ जालंधर के रूप बना के ओकर पतिव्रता धर्म ल, वृंदा के सतीत्व ला नष्ट कर दिस। जइसे पतिव्रता धर्म नष्ट होइस वृंदा के, एती सुनो न वो, वृंदा के पतिव्रता धर्म नष्ट होइस न भगवान विष्णु के माध्यम से, तब वो धार जालंधर मारे गे गा। जालंधर मारे गे, अउ जब पता चलिस मोर पति के रूप बना के भगवान विष्णु मोर संग छल करे हे, ते पाय के जा, आ तोला श्राप देथों विष्णु, पत्थर हो जा, जा, अइसे कि श्राप दे दिस। पत्थर जैसा व्यवहार किया है तुमने मेरे साथ, मेरे सतीत्व को नष्ट किया है, इसलिए जा, श्राप देती हूँ, पत्थर हो जाना। श्राप दे दिस भगवान विष्णु ले। उही दिन ले भगवान हा का बन गे? स्वीकार करिस, का बन गे? सब झन पूजा करथो, तुलसी के चौरा म काला मढ़ा रथो, करिया करिया काला मढ़ा रथो? सालिकराम। प्रेम से बोल सालिकराम भगवान की। जय। सालिकराम बन गे। हाँ, ते मोला श्राप देस ना वृंदा, मैं स्वीकार करत हूँ, ठीक है, मैं पत्थर बन जाहूँ, लेकिन मैं तोला आशीर्वाद देत हूँ, जा। ते हा अभी वृंदा हस, आने वाला कालांतर में ते हा वृक्ष, देव वृक्ष के रूप में जाने जाबे, अउ तोर नाम होही तुलसी, अउ तोर छाया में मैं विश्राम करहूँ। ये आशीर्वाद हे, जा। अइसे कि आशीर्वाद दे दिस गा, ये दे दिल देखो, अइसे आशीर्वाद दे दिस, आशीर्वाद मिलिस गा। जब इहाँ निकलिस, भार, भार, भार। टीवी में देखे हो नहीं, टीवी में अइसे आशीर्वाद देथे त निकलथे नहीं। फोकस हो, भोकवा जथो एकदम। अइसे निकलथे ना टीवी में, है ना? हैं, मोरो निकलथे। लेकिन जब ले आई फ्लू आहे, तब ले अइसे होगे। प्रेम से बोल शंकर भगवान की। आशीर्वाद दे दिस विष्णु भगवान गा। उही दिन ले माता वृंदा तुलसी बन गे अउ तुलसी के वृक्ष के सामने में, पौधा के ओकर नीचे में भगवान विष्णु सालिकराम बन के, हाँ, विश्राम करथे। अउ ते पाय के बिना तुलसी के अउ आशीर्वाद दे हे, तोर पूजा बिना, तोर बिना मोर पूजा सार्थक नहीं होय जी। यहू बात के हे, ते पाय के ये रामायण में काला चढ़ाथो, तुलसी चढ़ाथो नहीं, रामायण भागवत होथे तेन तुलसी चढ़थे। हाँ। हनुमान जी ल बिना तुलसी लगाए भोग नहीं लगाए। तो तुलसी कोनो साधारण वृक्ष नहीं होय गा। हाँ, तुलसी के बिना नारायण की पूजा सार्थक नहीं माने। अब एकर कारण का हे? केवल और केवल एकमात्र उला लिखे, अजहु तुलसिका हरिप्रिय। आज भी तुलसी पूजनीय हे। काबर? पतिव्रता धर्म के सेवा करे हे ना, सच्चा पतिव्रता, परम सती वो वृंदा, मानस में परम सती कहा। अउ अब उदाहरण सुनहू तुलसी के, कतका महिमा हे तुलसी के। अउ एक ठक उदाहरण, श्रीमद् भागवत महापुराण के कथा। हाँ, ओमे का बताथे, ध्यान से सुनो एती। एक बार के बात, सत्यभामा, सत्यभामा भगवान एक ठक व्रत रखिस सत्यभामा ह। हाँ, एती आही ना वो बइठी ओमन हो, एती ल देखो। सत्यभामा एक दिन व्रत रखे रहिस हे। अब व्रत रखे रहिस त पति ल प्रसन्न करे बर व्रत। अब व्रत रखे रहिस त व्रत के उद्घाटन कइसे करना रहिस हे? त भगवान कृष्ण ला एक ठक तराजू में ए पार भगवान कृष्ण, अब ए पार भगवान कृष्ण के अतका भार, तुलादान, तुला वो, तुला जानथो नहीं तराजू, ए पार भगवान कृष्ण, अब ए पार तुला में भगवान कृष्ण कतका वजन। सत्यभामा में भगवान कृष्ण ल तौलहूं किहिस, अब तौलहूं किहिस भगवान कृष्ण ल एक कोती तराजू में बइठार दिस, अब एक कोती, एती ल देखना वो फूलमती, एती ल देखो, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सत्यभामा एक ठक तराजू में भगवान कृष्ण ल बइठार दिस, अब एक कोती ओकर भार के अतका तुलादान करहूं कहिके संकल्प ले लिस। अब सोना, चांदी, जेवर, जतका राज खजाना हवे, हीरा, मोती, सोना, चांदी, लोहा, लंकड़, हीरा, मोती, सब ला पूरा मढ़ा दिस गा तराजू में। ओ तराजू भर गे, ओ कथों गा मैं तो ईमान से पूरा तराजू भर गे जी। फेर भगवान कृष्ण का मजाल, सोना चांदी जतका हार रिहिस, जतका सोना चांदी लोहा लंकड़ सब ला वो तराजू में भर दिस। बोरा ऊपर बोरा, बोरा ऊपर बोरा। हव, हव, अतका भर दिस। अउ का मजाल भगवान कृष्ण अपन जगह ले टस से मस होय, एक कनक एक अंगुल वो ह बइठे रिहिस तराजू में, तेकर ले उठबे नइ करिस जी। माता के पसीना आ गे, खोजत खोजत सोना चांदी, अउ लाओ, अउ लाओ, अउ। उसने कहाथे गा, माता, माता हे राजरानी हो सत्यभामा ह। अब सिरा गे आधा धन संपत्ति पूरा ओम डालत हे गा तराजू में, त सिरा गे त वो राजा महाराजा मन ला कहाथे, राजा महाराजा जतका पहरादार हे कि मंत्री मन ला कहाथे, अउ लाओ, अउ लाओ, अइसे कहा, कहाँ लाही? वो तो सब सिरा गे हे, तमाशा लगात हे। अब इहाँ पहरादार मन ह अइसे कोनो अंदर मत जाय। अब पहरादार मन कहाथे, अइसे करे हे दे, ये दे वो, अइसे नइ कर रथे। देखेव नहीं कोई? हाँ, त वो मन का संदेश देथे? अंदर से ना बाहर कोई जा सके, बाहर से ना अंदर कोई आ सके। अंदर से ना बाहर कोई आ सके, बाहर से ना अंदर कोई आ सके। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अंदर से ना बाहर कोई जा सके, बाहर से ना अंदर कोई आ सके। हाँ, कोई अंदर से बाहर नहीं जा सके, ना बाहर से अंदर नहीं आ सके। अब आजकल, पहिली उसने रहा ये जइसे, अब आजकल जाबे त गोप दिही में बता देहूँ। हाँ, तमाशा लगाथस, इहें पहरादार रखे हन, कहता, वो मन ला चिचियात, "लाओ, अउ लाओ, सोना चांदी डालो।" भगवान उठत नहीं, तराजू ल उठत नहीं भगवान, हाँ। अब उसने करत करत गा, भगवान कसम, सत्यभामा, हाँ, पसीना आ गे वो, हाँ, तेत रहेस का वो अतका बेर? हैं? प्रेम से बोल शंकर भगवान की। वो पसीना आ गे गा, अब कहाँ खोजे गा? हाँ, त एक ठक उपाय करो किहिस, कोन हा? माता रुक्मणी बता दिस। रुक्मणी कहाथे कइसे? हाँ, बहिनी, अइसने करत रहबे त कतका धन संपत्ति लानबे बहिनी, अब कहाँ कहाँ खोजत रहबे तेहा? तेकर ले एक ठक काम कर, ये कृष्ण बड़ा चित चोर हे, हाँ, ये ह चित ल चुरा लेथे, अउ ये कोनो साधारण नहीं होय, इसने नहीं माने हे। त कइसे? एकर बर धन संपत्ति नहीं चाही, धन दौलत कोई काम नहीं आय। एक काम कर, तुलसी के पान एक आध जगह खोज, तुलसी के पान खोज, अब एक ठक नानकुन तुलसी के पान ल ओमा डार, तहान एकर तमाशा ल देख, अइसे कहाथे। अउ बने कहे बहिनी, अइसे कि गिस गा, तुलसी के पान ल खोजिस, अब एक ठक तुलसी के पान ल उ तराजू में जेन सोना चांदी रखे रहे, तेन मढ़ा दिस गा। जइसे तुलसी के पान ल डालिस, एती भगवान कृष्ण, ओ भार, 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 भार। ये दे वो, जानो मानो अइसे देखथो, जानो मानो मिही ह गोवर्धन पर्वत ल उठाए हंव तइसे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। ये दे, तुलसी के पान ल डालिस तहन दूनों गा एकदम भार हो गे, भगवान कृष्ण प्रसन्न हो गे। वाह सत्यभामा, इही दिमाग ल यदि पहिली लगा रहते तेहा, त ये सोना चांदी के जरूरत नइ पड़तिस। मोला सोना चांदी प्रिय नइ हे, मोला अपन भक्त मन के, हाँ, प्रेम अउ भाव ह प्रेम हे। हाँ, भाव अउ प्रेम ह मोला प्रिय हे। ते पाय के रामायण में कहाथे, राम ही केवल प्रेम पियारा। भगवान ल केवल प्रेम प्रिय हे जी। हाँ। अब भगवान श्रीमद् भागवत में का कहाथे? का कहाथे? पत्रम पुष्पम फलम तोयम। जे भी भक्त मोला प्रेम से पत्र, पुष्प, फल, जो भी मोला समर्पित करही, मैं सहज भाव में ओला स्वीकार करिए लूहूँ कहात। हाँ। त ये भगवान के प्रताप जी। हाँ। त तुलसी कतका महिमा हे, देख, एक ठक नानकुन तुलसी के पान ल मढ़ा दी तराजू में, भगवान प्रसन्न हो गे अउ तुला के भार वजन हो गे ले। त अतका पतिव्रता धर्म के पालन करे हो माता तुलसी हा, ते पाय के वृंदा माता हा, ते पाय के आज भी कुल माता अनुसुईया माता जानकी कहाथे, जसु गावा श्रुतिचारी अजहु अउ तुलसिका हरिप्रिय। एकर नाम से माता तुलसी हा ये संसार में आज भी पतिव्रता धर्म के सेवा करे हे, ते पाय के आज भी ये संसार में प्रसिद्ध हे, आज भी ओकर पूजा होथे, ओकर पूजा के बिना नारायण के पूजा सार्थक नहीं होय। प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की, तुलसी महारानी की। ये त पतिव्रता के सेवक बनना चाहिए तुमन ला, पतिव्रता धर्म के पालन करना चाहिए। नारी के एक ठा धर्म भैया, का भजन सुनबो का ठक? हाँ, चलो एक ठा भजन सुनथन। हाँ, सावन के महीना वाले एक ठा भजन, अउ ओकर बाद ये तो ओकर बहुत बड़े कथा हे, 4-5 घंटा के। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सावन मा पानी गरज बरसे, सावन मा पानी गरज बरसे, तोला देखे बर राघव मोर मन तरसे। तोला देखे बर राघव मोर मन तरसे। सावन के महीना सखी लगे मन भावन हो। बोले बम जाबो चलो, ले लो सब खबर हो। बेल पान पतिया ले जाबो ना। भोला ला गंगा जल चढ़ाबो, हाय। भोला ला गंगा जल चढ़ाबो। सावन के महीना संगी लागे मन भावन हो, बोले बम जाबो चलो ले लो सब खबर हो। बेल पान पतिया ले जाबो ना, भोला ला गंगा जल चढ़ाबो। बेल पान पतिया ले जाबो ना, भोला ला गंगा जल चढ़ाबो। सावन के महीना संगी लागे मन भावन हो, बोले बम जाबो चलो ले लो सब खबर हो। बेल पान पतिया ले जाबो ना, भोला ला गंगा जल चढ़ाबो। भोला ला गंगा जल चढ़ाबो। बेल पान पतिया ले जाबो ना, भोला ला गंगा जल चढ़ाबो। भोला ला गंगा जल चढ़ाबो। पन पतिया ले जाबो ना, भोला ल गंगा जल चढ़ाबो, हाय, भोला ल गंगा जल चढ़ाबो। बेल पन पतिया ले जाबो ना, भोला ल गंगा जल चढ़ाबो, हाय, भोला ल गंगा जल चढ़ाबो। जय हो। बोल बम। बोलो बम। एक घाव आवाज लगाओ, चलो बोल बम। मैं बोलत बोल कमरिया हंस के, तुमन ला बोलना है पानी गिरे कस। चलो बोल कमरिया हंस के, बोल कमरिया हंस के। गांव गांव तरिया हे। या कोन भोलेनाथ करिया हे का देखा था? प्रेम से बोल शंकर भगवान की। रेडी? चलो दोनों हाथ ऊपर उठा करके चलो, वन, टू, थ्री, फोर। बेल पन पतिया ले जाबो ना, भोला ल गंगा जल चढ़ाबो, हाय, भोला ल गंगा जल चढ़ाबो। सावन के महीना संगी लगे मन भावन हो, बोल बम जाबो चलो ले लो सब कांवर हो। बेल पन पतिया ले जाबो ना, भोला ल गंगा जल चढ़ाबो, हाय, भोला ल गंगा जल चढ़ाबो। बेल पन पतिया ले जाबो ना, भोला ल गंगा जल चढ़ाबो, हाय, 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 भोला ल गंगा जल चढ़ाबो। बेल पन पतिया ले जाबो जी, भोला ल गंगा जल चढ़ाबो। प्रेम से बोल शिव शंकर भगवान की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। ता पतिव्रता धर्म के बड़ सुंदर। हाँ, अब काली कमरछठ मनाए हो, तो पतिव्रता धर्म के कतका सुंदर बात माता अनुसुईया माता जानकी ला बतावत हे। हाँ, त पतिव्रता धर्म के पालन के सेतिन जतका पतिव्रता धर्म के नारी हो हे, तेकर विषय में शास्त्र ह नारी मन के महिमा के गान करत। हाँ, अब कइसने नारी मन के महिमा गान करत हे? पतिव्रता धर्म के पालन करने वाली। हाँ, पतिव्रता धर्म के पालन करने वाली की महिमा के गान, जसु गावा श्रुति चारि। हाँ, जतका वेद हे ते मन ह महिमा गान करत हे। बड़े बड़े पतिव्रता धर्म के पालन करने वाली नारी होई जी। ता एक ठा कथा सुने हो आप मन, सब झन जानत हो। हाँ, माता सावित्री what वृक्ष के पूजा करथो ना, वट सावित्री के करथो नहीं वो? नहीं करो तो शादी च नहीं होय, काला करबे, तमाशा लगात हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हाँ, जे, हाँ, पतिव्रता धर्म के पालन करथे ना, what वृक्ष के जे मन पूजा करे होही सावित्री, वट सावित्री। हाँ, या कापी वाली मन कइसे बैठ दे हो? प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, ता तो हमर चलथे तहन उसने ना। त वट सावित्री के पूजा करे होही ते मन जानही, माता सावित्री कतका अपन पति के पूजा करे, कतका अपन पति ल देवता माने, अउ पति ल देवता मान के चरण कमल के पूजा करे, पति के खाए बिना भोजन नहीं करे। हाँ, अइसन पालन करने वाली माता सावित्री के 1 साल होइस ओकर शादी ल होय, अब 1 साल शादी ल होय के बाद ओकर घरवाली पट ले खतम होगे गा। हाँ, खतम होइस तहन कस काम करिस, मृत्यु होगे। अब मृत्यु ल प्राप्त करिस त देख, पतिव्रता धर्म म वो पावर होथे, पतिव्रता धर्म म वो सामर्थ्य होथे, अतका शक्ति होथे। माता जेन ह पति धर्म ल पालन करथे, तेकर आगू में यमराज घलो डर्राथे। हाँ, यमराज असन ह जब ओकर पति के प्राण ल जब लेगे बर रहिस ना सावित्री के, ओकर घरवाला के नाम सत्यवान। हाँ, अउ सत्यवान के ओकर प्राण ल जब लेगे बर रहिस ना, कोन ह? यमराज देवता, कालों के काल महाकाल। हाँ, अउ यमराज ह मृत्यु देवता हे। यमराज महाराज ओकर प्राण ल लेगे बर रहिस गा। अब प्राण ल जइसे धर के लेगे बर अबक तबक, अबक तबक अपन कहाँ पहुँचने वाला रहिस हे? यमलोक में पहुँचने वाला रहिस हे। त अब यमलोक में पहुँचने वाला रहिस त कस काम करिस? अपन योग शक्ति से माता सावित्री भगवान, मतलब काल के देवता यमराज देव कर जाके अपन पति के प्राण ल वापस लाए म सक्षम होगे गा। हाँ, ओकर प्रेम के कारण, ओकर पतिव्रता धर्म के कारण, ओकर स्नेह के कारण यमराज असन ला झुकना पड़ गे। हाँ, नारी में वो शक्ति होथे भैया। हाँ, कौन कहता है नारियों के होने से शोर नहीं होता? कौन कहता है नारी के होने से शोर नहीं होता? उनके बाजुओं में कभी जोर नहीं होता। वक्त आने पर आजमा कर देख लेना, नारियों की रुतबा कभी कमजोर नहीं होता, नारियों की रुतबा कभी कमजोर नहीं होता, नारियों की रुतबा कभी कमजोर नहीं होता। नारी क्या नहीं कर सकती? नारी चाहे तो पर्वत को उठा सकती है और नारी चाहे तो मुर्दे को भी जिला सकती है। प्रमाण है। सावित्री सत्यवान के प्राण ल जीवित करवा दिस। कइसे? यमराज महाराज ल किहिस, मैं सच्चा प्रेम करथों अपन स्वामी से। हाँ, परमात्मा की तरह प्रेम करथों मैं। यमराज ले भी झुकना पड़ गे। अउ तो अउ, यमराज ओकर पतिव्रता धर्म से प्रसन्न होकर के, खुश होकर के तीन ठक वरदान अउ दे दिस ओला, उपरहा तीन ठक। तोर भक्ति से प्रसन्न हों मैं हा सावित्री, जा आशीर्वाद देत हों, तोर पति के प्राण ला वापस करत हों, एक ठक वरदान। दूसरा वरदान ये देत हों तोला, 100 झन पुत्र के महतारी बनबे, आशीर्वाद हे, जा। अउ तीसरा वरदान देत हों, तोर सास ससुर अंधरी अंधरा हे, उकर आँखी के रोशनी ल वापस करत हों, ये यमराज के आशीर्वाद, जा। पतिव्रता धर्म के पालन करने वाली महतारी के यश ला शास्त्र वेद घलो गात हे। इसलिए पति के तन, मन, वचन, कर्म से पति के सेवा होना चाहिए। अउ शास्त्र यहू कहाथे, जे नारी अपन पति ल छोड़ के कोई दूसरा के प्रति मन आकर्षित करथे, त वो नारी के दंड रामचरित मानस में लिखाय हे। वो नारी पति बंचक पर पति रति करई अउ रौरव नरक कल्प सत परई। रामचरित मानस में लिखाय हे, जे पर पति के ऊपर आसक्ति होथे, वो नारी के रौरव नरक, 100 करोड़ नरक में वास करथे कहाथे। अउ उसने अपराध काकर से होय रिहिस रामचरित मानस में? माता अहिल्या के साथ। ओकर अपराध क्षमा करे के योग्य नइ रिहिस हे। हाँ, उही ल माता अनुसुईया बतात हे। अच्छा, एक ठक चीज अउ हे। कइसे? केवल पत्नीच ल पति धर्म के पालन करना हे, अइसे बात नइ हे मोर दई ददा हो। कइसे? पति ल भी होना चाही पत्नी के, एमन धर्म पत्नी, त तहू मन ला धर्म पत्नी बनना पड़ही न भाई। कइसे? नइ बनही? धर्म पत्नी काला कथे? काला कथे हो? जे धर्म पत्नी मतलब, जे ह पति ला पतन के मार्ग से बचाए, उसी के नाम पत्नी है। अब एक ठे स्त्री कथे तुमन ला, स्त्री, स्त्री मतलब जे टेड़गा रथे ते सोझ कर देथे। ये दे वो कुर्ता नी देखे हो, कइसे चलाथे, अइसे आयरन, ये दे ना, चक बिग, रक बिग, टकाटक, ना? त वो स्त्री हे। हाँ, पत्नी मतलब जे पति ला पतन के मार्ग से बचाए, ओकर नाम पत्नी। अउ धर्म पत्नी काला कथे? जे अपन पति ला धर्म के मार्ग में ले जाए, उसी का नाम धर्म पत्नी। अउ पति मतलब अपने पत्नी को अच्छे पथ पर ले जाना, उसका नाम पति है। अब इकर मन के जिंदगी ल देखथों, भगवान कसम में, हाँ, बिचारी मन अतका त्याग करथे जी, अतका समर्पण कर देथे, अपन पूरा जिंदगी पूरा पति के नाम कर देथे, पूरा तमाम जिंदगी। हाँ, कइसे? तुमन देखे हो, ना तो बिचारी तुंहर मन के घर ला जाने, ना तो तुंहर मन के कुरिया ल जाने, ना तो तुंहर मन का पीथस, कि खाथस, कि का करथस, का कमाथस, का धमाथस, कुछ नहीं जाने जी। एक नजर में देखिस, लड़का पसंद है, हाँ, मोला उहीच लड़का चाहिए। व्हाट्सएप में नहीं चलत रहिस, मन पसंद कर लेथे, शादी हो जाथे, बिना सोचे समझे आ जाथे, पूरा पति प्रति समर्पण हो जाथे। अब एक ठक चीज अउ देखे होहू, ये पाँव के महुर से लेके ये माथ के बिंदिया तक, सिंदूर तक, पूरा पति के नाम। हाँ, ये पाँव में महुर लगा हे ते काकर बर ए? पतिच बर ए। ये में पायल पहिने हे ते काकर बर ए? पतिच बर ए। सुंदर कपड़ा पहिने हे ते काकर बर ए? पतिच बर ए। हाँ, चूड़ी पहिने हे ते बाहाँ भर खनर खनर, काकर बर ए? पतिच बर ए ना। ठीक है, करधन पहिने हे काकर बर ए? पतिच के नाम के। ये होंठ ले ललिया हे ते काकर बर ए? पतिच के नाम से ना, पतिच के नाम से। हाँ, ये देगा ना। आजकल फब जाए तेकर नाम मेकअप। आजकल उसने लगा कथे नहीं, एकदम भद भद ले, मोला देखन नहीं भाई। हाँ, ईमान से अइसे लागथे जानो मानो ये काकरो रणचंडी आथे कथों में, जानो मानो काकरो खून ल चुहक के आथे तइसे एकदम। हाँ, प्रेम से बोल शंकर भगवान की। हाँ, त ये लगा हे, ललिया हे ते काकर बर ए? पतिच के नाम से। ये मांग में सिंदूर भरे हे ते काकर नाम से? पतिच के नाम से। सुहागन स्त्री पतिव्रता वो सिंदूर लगा सकथे अउ दूसरा नहीं लगा सके। हाँ, त ये काकर बर ए? पतिच के नाम से। हाँ, पहिली के मन मस्त अइसे चढ़ाए, पति के उम्मर बाढ़ही कि कइसे लंबा, जतका लंबा मांग भरबे, ओतके जादा तोर पति के उम्मर बाढ़ही। हनुमान जी बताए हे रामायण में। हाँ, त जतका लंबा भरबे, ओतका तोर पति के उम्मर बाढ़ही। माता सीता हनुमान ल बताए हे। हाँ, बाढ़ही, त पहिली लंबा लगाए। अब आजकल के मन ह, पहिली के मन चढ़ाए, अब आजकल के मन उतारत हे, हे ना? हाँ, त ते एती शॉर्टकट करबे ना, त ओती पति के जीवन ह शॉर्टकट होत देरी नहीं हे। वहू बेचारा मन अपन हिसाब से हल्का फुल्का ले लो आके बस स्टेशन में। ये शॉर्टकट करे हे, त कइसे ओती शॉर्टकट नहीं होही? प्रेम से बोल शंकर भगवान की। त पति के उम्मर ला यदि बढ़ाना हे ना, हाँ, त ये लंबा करो। अब आजकल फैंसी आ गे हे ददा, हो, सिंदूर इंदूर नहीं लगाना हे, ये दतकी बर, ये दइसे निकलथे ददा। नया वाला लिपस्टिक आहे वो, एकदम तरवा सुखा जाथे। ये दइसे करथे तहन निकलथे। हाँ, अब कइसे ट्रैक्टर, हाइड्रोलिक ट्रैक्टर रथे नहीं, अइसे गेर दबाथे तहन अइसे ठाकथे नहीं। उसने वाला मशीन आ गे भैया, लिपस्टिक, अउ उही ल एकदम एकर पहिली के मन लगाए, अब एकर नहीं लगाए, अब यहाँ साइड में आ गे। प्रेम से बोल शंकर भगवान की। ये दे, तब उसने नहीं बने ना भाई, जिसने नहीं तिसने नहीं करना है। हाँ, तुंहर कोती के मन ला नहीं कहत हन दई ददा हो, हमर डहर के बात हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। ये दे त पति के उम्मर पूरा पति के नाम से जी। हाँ, पूरा पति के नाम से समर्पित हे माता मन। अउ ते अउ, भगवान ना करे, कइसे? मान ले जाए दूनों के बीच में तलाक होगे, अउ तलाक होई तब ओ लइका हवे, अउ लइका हवे, जनम दे का कहे लइका ह, त थाना अउ अदालत, कछेरी, पुलिस थाना ह का पूछथे, "इस बच्चे का बाप कौन है?" ले बता, कतका उल्टा हे। जनम कोन दे हे? 9-9 महीना ल कोन राखे हे? महतारी मन। बिचारी मन अतका दर्द सहथे, अतका पीड़ा तकलीफ सहि के 9-9 महीना औलाद ल अपन गर्भ में राखथे। अब गर्भ में राखथे अउ लइका ल जनम देथे। अब थाना अदालत कछेरी 7 साल के बाद ओ लइका ल कोन ल देवाथे? कइसे छुटाहूं दाई वो? ओ लइका ल कोन ल देवाथे? ओकर बाप, इसका बाप कौन है? 7 साल के बाद ये औलाद उस बाप का है। पतिच के नाम के औलाद घलो पतिच के नाम। जनम दे हे, 9-9 महीना सेवा जतन करे हे बपरी मन ह। अब मैं मानस मंच में बइठ के कहात, भगवान कसम, वो तो महतारी हे, ममता अतका हे माता मन के, 9-9 महीना सेवा करके रखे हे अपन पेट में। हाँ, अब मैं कहा छोकरा पीला, जतका छोकरा पीला हे, ये मन एक दिन, वो 9-9 महीना सेवा करे हो, ये मन एक दिन में कम से कम आधा किलो पथरा ला ई करा बांध के देखे, भगवान कसम, वो पथरी बीमारी नहीं हो जाही ना, त मोर नाम बदल लो। प्रेम से बोल शंकर भगवान की। ये माता हे भइया, इकर मन के प्रेम, मया, दुलार, कतका त्याग करथे, कतका समर्पण करथे, एला इहीच मन जाने, अउ इहीच मन समझे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। त ये हरे महतारी, ये हरे पतिव्रता धर्म के पालन करने वाली। एक ठे चलो भजन सुनथन, प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। हरि नाम गा लेबो, सिया राम गा लेना। हरि के भजन गुण गाई लेबो ना जी। प्रभु के भजन गुण गाई लेबो ना। आना संगी गा ले तैं हा ये तुलसी के बानी जी। आना संगी गा ले तैं हा ये तुलसी के बानी जी। राम कथा ला सुन ले संगी, तर जाए जिनगानी जी। राम कथा ला सुन ले संगी, तर जाए जिनगानी जी। हरि नाम गा लेबो, सिया राम गा लेना। हरि के भजन गुण गाई लेबो ना, प्रभु के भजन गुण गाई लेबो ना। हरि के भजन गुण गाई लेबो, प्रभु के भजन गुण गाई लेबो ना। लगैया, अब मोर राम रमैया। लगैया, बहत हे राम नाम के पावन अमृत पानी। हृदय मा बसा लेबो, सिया राम गा लेना। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। सुआ की सबरी तरगे, तरगे सजन कसाई। सुआ पढ़ावत कनिका तरगे, तरगे मेरा माई। कोई सुआ के सबरी तरगे, तरगे सजन कसाई। सुआ पढ़ावत कनिका तरगे, तरगे मीरा बाई। सुर अजामिल ला तारे वो, केवट उबारे ना। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। लगैया आवे मोरे राम रमैया, लगैया आवे मोरे राम रमैया। हाँ, जनम जनम ले मैं तोर गुन ला गावत ले हों जी। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। हरि के भजन गुण गाई लेबे वो, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। हरि के भजन गुण गाई लेबे ना, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। हरि के भजन गुण गाई लेबे ना, प्रभु के भजन गुण गाई लेबे ना। लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। ता माता अनुसुईया, माता जानकी के बीच पतिव्रता धर्म के विषय चलत हे। हाँ, तो बताय के मतलब अतकीच हे, जइसन प्रकार के माता मन पतिव्रता धर्म के ईमानदारी से, कर्तव्य निष्ठा से पतिव्रता धर्म के पालन करथे, वइसने पुरुष मन ला भी होना चाही, वो भी पत्नी व्रतधारी होना चाही। हाँ, इकर मन के त्याग ल सब सुने हो भी आप मन ह, कतका त्याग करथे बपरी मन, कतका सेवा समर्पण करथे। हमरो मन के कर्तव्य बनथे, हमरो मन के ईमानदारी से हम मन अपन काम ल बहुमुखी प्रतिभा के साथ हम भी निभान अपन पत्नी के कर्तव्य ल, तो हम मन ल संदेश मिलथे। अच्छा, एक चीज, इकर मन के धर्म का हे? पत्नी के धर्म ह पति ल पतन के मार्ग से बचाना। रामचरित मानस में एक से बढ़ के एक उदाहरण देखो। तारा ल अपन पति बाली ला, तारा ह अपन पति बाली ला पतन के मार्ग से बचइस। हाँ, ई स्वामी, आज जे सुग्रीव ह, जे तोर डर से अतका पल्ला भागथे, सबसे डरपोकना कोनो पात्र हे, वो हरे सुग्रीव। त तोर डर से भागथे, वो आज काकर बल में गरजत हे, तेला सोचे हस स्वामी? पूछिस। किहिस ओ ह, काकर बल में गरजत हे? बोले, ओकर साथ में जे ह, जेकर इशारा में काल ह नाचथे, जेकर एक इशारा करे से सृष्टि के प्रलय हो जाथे। भृकुटी विलास सृष्टि लय होई। जेकर भाव ला टेड़गा करे से सृष्टि के परलय हो जाथे, वो राम अउ लक्ष्मण ओकर साथ में हे, ओकर से जबरदस्ती बैर मत कर स्वामी, अइसे किहिस। मानिस अपन पत्नी के बात ला, पत्नी समझाइस ओला, नहीं मानिस। आखिर में का होइस? मर गे। बाली मर गे, he is dead ना, मर गे बेचारा। पत्नी समझाइस गा, अउ कोन समझाइस? सुलोचना, सती सुलोचना, यहू कोनो छोटे मोटे पतिव्रता धर्म नहीं होय। सुलोचना महान पतिव्रता धर्म के पालन करने वाली हे, मेघनाथ के घरवाली। अपन पति ल समझाइस वहू ह कि स्वामी, जेकर संग ते झगरा करे बर जात हस, वो कोई साधारण नो हो। ये मन ह रणभूमि में संवत यमराज के समान ये मन ह। हाँ, अब मैं नाग कन्या हूँ, अउ नाग कन्या होकर के ये बात ला अच्छा से जान सकत हूँ, जेकर संग ते युद्ध करे बर जात हस, वो हजार मुख वाले शेष हे किहिस। कोन? लक्ष्मण जी महाराज। कोन हे? लक्ष्मण शेष नाग। एती ल देखना, वो सांप आहे। ये दे, वो शेष नाग हे। भगवान राम कहाथे, अहे कुमार मोर लघु भ्राता, मोर छोटे भाई अहे कुमार हे, त मैं अच्छा से जान सकथों, त ओकर संग झगरा करे बर मत जा स्वामी, अइसे किहिस। मानिस बात ला? अरे, जो होगा देखा जाएगा। त मारही राम तेला राखही कोन, अउ राखही राम तेला लेगही कोन? बेंदरा काल आथे ना, छानी कूद के मरे कथे। नी मानिस बात ला घरवाली के। पतिव्रता धर्म के पालन करने वाली बतात हे, समझना चाहिए ओला। अउ कोन? एक झन महान बहु पतिव्रता धर्म के पालनेच करने वाली, कोनो छोटे मोटे नी होय, ओकर नाम हरे रामचरितमानस के, जेकर नाम हे मंदोदरी। कइसे पति ल समझाइस, नाथ, जेकर साथ युद्ध करे बर जात हस, वो कोनो साधारण नी होय। हाँ, वो साधारण नी होय, काय? वो स्वयं कालों के काल, काल ल जीतने वाला। यदि ते काल अस, ते तीनों लोक ल जीते हस, मैं मानत हूँ। यदि ते काल अस, त वो राम ह महाकाल हे। हाँ, ते ह जीव अस, अउ वो ह शिव हे। अब ओकर संग युद्ध करबे, झगरा करबे, त मैं परम सत्य बतात हूँ, तोला ओकर से कोई बचा नहीं सके। त एक ठक काम कर स्वामी, रेंगे रेंगे ते जा, अउ माता सीता ला आगू आगू लेके जा, पाछू पाछू ते चल दे। भगवान अतका कृपालु हे, अतका दयालु हे, कोमल चित अति दीन दयाला, बिनु कारण रघुनाथ कृपाला। बिना कारण के कृपा करने वाले तोर ऊपर रक्षा करही, तोला अभय दान दे दिही जा, अइसे कहिके समझाइस गा, पर कोई समझही त नहीं समझिस। हाँ, काबर रावण के वो 10 ठक मुड़ी हे ना, त 10 ठक मुड़ी के ऊपर में एक ठक गधा बइठे, देखे हो गधा, गधा रथे, रावण के मुड़ी, 10 ठक मुड़ी रथे। हाँ, वो 10 ठक मुड़ी के ऊपर में एक ठक गधा बइठे रथे, रावण समझे ल धरे फट ले मारे कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, तब अतका पतिव्रता धर्म के पालन करने वाले कोनो बतात हे, तेला नहीं समझिस। जेन जेन मन घरवाली के बात नहीं मानिस, हाँ, मर गे। त कहीं बतात हे तेला हम मन समझन भइया, एक आध कनाक, हाँ, अपन के धर्म पत्नी कहीं सिखोत हे ना, ते मानस के संदेश हे, हम मन छोकरा पीला मन ह कुछु समझन। हाँ, एक ठन विचित्र बात बतात हूँ, दू चार दिन के घटना हे। महासमुंद करा मोंगरा मोड़ होथे, मोंगरा, जानत होहू, महासमुंद करा मोंगरा मोड़। ओकर घरवाली समझा रहिस, देख गा, ते जाथस, काम में जाथस, अच्छा काम करथस, लेकिन पिए खाए मत करे कर न ते ह। अइसे कहिके अपन घरवाला समझाए रहिस, नी पियों वो, पक्का बतात हूँ, नी पियों, कइसे कहे रहिस हे। अब कस काम करिस ओहा, लहलोट पी ले हे एकदम, अउ लहलोट पी के हाँ, मोंगरा मोड़ कराइस फटफटी में एकदम, वो एम्पाला गाड़ी में। हाँ, एम्पाला गाड़ी म फट, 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 अतका धुआं निकलत पीछू कोती। ओ फटफटी म आइस गा। हाँ, धूम मचा ले से कहत हे। अउ ऊ कराइस अउ दनाक ले वो मोड़ में गिर गे गा। अब मोड़ में गिरिस ना, तब ओकर माथा अलग छोला हे, ये दाढ़ी अलग छोला हे। हाँ, ये कर अलग चिरा गे, ये कर अलग छोला हे, ओकर गाड़ी के वाइजर एकदम कुछ, कुछ, कुछ ले होगे। हाँ, एकदम कुछ, कुछ ले होगे। अब खून बोहात हे तर, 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 तर ना, ये जइसे। अब खून बोहात त उठ के वो ह गाड़ी ल उठातिस नहीं का। एक आध कना उठ के बइठ गे, अइसे ए मोर कोती ल देखो ना, अइसे उठ के बइठ गे, अउ उठ के बइठ के ना गेज, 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 गेज हाँसत हे। अइसे कहत हे, हमन गेन, एकर टेक्निकल समझ नहीं आत हे, बेईमान अतका जोरदार गिरे हे। अरे वाह! अउ ओ फटफटी ल उठातिस नहीं गा, अब उठतिस त अपने हाँसत हे गेजेर गेजेर। त हमन पूछेन, "गज्जी, ते कइसे एकदम पागल वागल हो गे हस का यार तू? फटफटी ल उठा न भइया, गिरे हस, तोर खून वून बोहात हे, तमाशा लगात हस।" त वो काय कहत हे, "वाह, मोर फटफटी फूटे, ओकर मोर फटफटी ह टूटे फूटे हे, अब ये मोर कोहनी छोला हे, तेकर सेतिन थोरी हाँसत हों मैं ह," कथे। त काकर सेतिन हाँसत हस? मैं एकर सेतिन हाँसत हों, मैं मोर ये थौली में हे दू ठक अंडा अउ एक ठक प्लेन के शीशी धरे हों, ते नहीं फूटिस। तेकर पाय के हाँसत हों, अइसे कहत ले। त अइसने करबे तब बनही गा। कइसे? मैं एके ठा बात कथों भइया, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यह जिंदगी तो सभी काट लेते हैं प्यारे, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए। हाँ। कर्म अच्छा हो भइया, तो कर्म अच्छा रही ना। हाँ, कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है। तो हमू मन कुछु धरम के पालन करन ना, धर्म के पालन करन। रामचरित मानस सुने के बाद जीवन में परिवर्तन आना चाहिए। हाँ, बहुत सारा मानस मंच में मोला एक ठा प्रश्न पूछथे, सेन जी, जब भी ते अपन प्रवचन में बोलथस, हमर नवयुवक साथी मन ल डेडिकेट करथस, शेयर करथस अपन बात ल, ओकर कर्तव्य ल बताथस, ते बहिनी मन के बारे में काबर नहीं बोलस कहिके। हाँ, त मोला लगथे कि मोला बहिनी मन के बारे में कुछ बोलना चाहिए। बहिनी हो, हमला भारत के संस्कृति और सभ्यता के रक्षा करे के जिम्मेदारी आपके हमर ऊपर हे। मैं भाई मन ल ओकर कर्तव्य के निष्ठा के बोध कराथों कि भाई हो, हमर बीच में अंगद, नल, नील, जामवंत छुपे हुए हे, बशर्ते हमला आगू आए के जरूरत हे, तब हमर भारत देश ल विश्व के गुरु के रूप में देख सकबो। मैं बहिनी मन ल घलो कहूँ, बहिनी हो, तुमन ऐसे कोनो काम मत करो जेकर से हमर भारत देश में, जेकर से हमर गांव समाज में बदनामी हो, छवि खराब हो। एक ठक पात्र हे रामचरित मानस के, जेकर नाम हे सूर्पनखा। ओकर खुद के चाल ल देख, भाई कर चल दिस, अउ भाई कर जाके राम लक्ष्मण कर अइस, राम लक्ष्मण जब नाक कान ल काट दिस, तब भाई कर जाके रावण ल भड़का दिस कि भाई तोर बहिनी के साथ ऐसे ऐसा राम लक्ष्मण मन कर दिस। अउ रावण बिना पूछे, बिना जाने सुने चल दिस। अरे, वो कोन होथे मोर बहन ल छेड़ने वाला? जाके उहाँ जाके रावण सन युद्ध करिस। परिणाम का होइस? रावण मर गे। अब आजकल उही काम हमू मन करथन। हमन ला जेन चीज नहीं पहिनना चाहिए, जेन चीज नहीं ओढ़ना चाहिए, जेन चीज काम ला नहीं करना चाहिए, उही अधर्म के मार्ग में हमन वो काम ला करथन। अब कुछ ऐसे हो जाथे, हमू मन रावण बरोबर जाथन। अरे तुम कौन होते हो मेरे बहन के साथ ऐसा अन्याय करने वाला, अत्याचार करने वाला? जाके हमन झगड़ा करथन, लड़ाई करथन। हाँ, मैं एके बात कहूँ बहिनी हो, भारत की संस्कृति एक दिन ऐसी रह जाएगी, आने वाली पीढ़ी माँ की आंचल के लिए तरस जाएगी, क्योंकि जींस और टॉप पहनने वाली माँ बच्चे के लिए आंचल कहाँ से लाएगी? बच्चे के लिए आंचल कहाँ से लाएगी? बच्चे के लिए आंचल कहाँ से लाएगी? निसंदेह मानस मंच के माध्यम से मैं संकेत प्रदान करूँ, ये भाई सेन, संजय सेन, मैं आपके बेटा हूँ, आपके भाई हूँ। मैं एके बात कहूँ, भारत के संस्कृति के अनुरूप हमर पहनावा हो, भारत की संस्कृति के अनुरूप हमर बोल हो, हमर परिवेश हो, तो निसंदेह हम भारत के जोन विश्व गुरु रूप में देखना चाहत हन, वो हमन अपन सपना में खरा उतरबो। मानस के माध्यम से मैं संदेश दूहूँ। आप देखत हो नारी के ऊपर कतका अत्याचार होत हे। अभी अभी के करंट घटना हे, राखी बांध के आत ही दू झन बहिनी, भानसो तीर के, आरंग तीर के, 10 झन दरिंदा मिल के बेटी के साथ कइसे अन्याय करिस, कइसे अत्याचार करिस। आए दिन टीवी में, रेडियो में, अखबार में, यूट्यूब में, फेसबुक में, इंस्टाग्राम में, रेडियो चैनल में जतका देखत हन हमन, हमर बेटी के मन ऊपर कतका अत्याचार होत हे, कतका दुर्घटना होत हे। आज भी रावण मरे नइ हे। वास्तविक में ये बात ला मैं बोलथों अक्सर मंच में, यदि रावण मर गया होता तो किसी बहन के ऊपर अत्याचार नहीं होता। अगर वास्तविक में रावण मर गए होता तो किसी बहन को दहेज के नाम से जलकर मरना नहीं पड़ता। अगर वास्तविक में रावण मर गए होता तो भारत देश में बम विस्फोट नहीं होता। अगर वास्तविक में रावण मर गए होता तो नक्सलवाद नहीं होता। अगर वास्तविक में रावण मर गए होता तो मेरे बहनों के ऊपर कभी अत्याचार नहीं होता, मेरे बहनों के ऊपर कभी अत्याचार नहीं होता और मेरे तिरंगे इस प्रकार आंसू नहीं बहाते। कारण और कारण, रावण न मरा है, न मरेगा, न रावण को मार पाओगे। और कब तक इस भोले भाले जनता को बेवकूफ बनाओगे? रावण, हर साल रावण मारने के लिए जाते हैं, हर साल अपनी जेब मिटाते हैं, असली रावण का कुछ बिगाड़ नहीं कर सकते, इसलिए रावण का पुतला जलाते हैं, इसलिए रावण का पुतला जलाते हैं। रावण मरही कइसे? हमर अंदर में बइठे रावण तत्व, मोह रूपी रावण ला निकालना पड़ही, अउ ये बइठे अंदर में राम तत्व ला जगाना पड़ही, तब कहीं जा करके हमर जीवन में वो रावण तत्व खतम होही अउ राम राज्य की स्थापना होही। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। अंगरी मा दबा के देखते, अर्जी करों मैं कर जोर। अर्जी करों मैं कर जोर, कन्हैया आस लागे मोर। वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की, जय। कृष्णचंद्र भगवान की जय। चलो, आप सबके भाव ल आँखों पे रखते हुए भगवान कृष्ण के जन्माष्टमी के बड़ सुघर पावन अवसर हे। अब ये सुघर अवसर में हम सब झन सम्मिलित होए हन। बहरहाल, रामचरित मानस के बहुत प्यारा सा पावन प्रसंग में हम सब झन चर्चा करत हन और बहुत कम समय भगवान के जन्म होए बर बचे हे। अच्छा, जेन जेन ला मन लागत होही ना, वो मन बिल्कुल निसंदेह रूप से बताहू, भगवान कृष्ण के यदि कथा सुनना होही, जन्म के कथा, तो मोला बता दो, ठीक? मैं मंच के माध्यम से संक्षिप्त रूप में भगवान कृष्ण के जन्म कइसन प्रकार के होइस, यदि इच्छा होही ते मन ह एक घाव जोरदार ताली बजा दो, नहीं तो फिर राम कथा चलन धर। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। कृष्ण कथा सुनना हे कि राम कथा सुनना हे? बने बोलो न वो। कृष्ण कथा सुनना हे? हाँ, प्रेम से बोल कृष्णचंद्र भगवान की। हाँ, त लो भाई, आप सबके भाव रखते हुए भगवान कृष्ण के कथा हम और आप सब सुनन मंच के माध्यम से कि कइसन प्रकार के भगवान कृष्ण के संसार में धरा अवतरण होइस। प्रेम से बोल कृष्णचंद्र भगवान की जय। हाँ, त एक समय के बात हे, एक समय के बात हे, ये धरती में पाप ह बढ़ गे। हाँ, ये धरती में पाप ह बढ़ गे। अतका पाप ये धरती में बढ़ गे, चारों तरफ पापी मन के अत्याचार, चारों तरफ गौ ब्राह्मण ल सताए बर लग गे, चारों तरफ गौ ब्राह्मण के हत्या करे बर लग गे, चारों तरफ पाप अतका बढ़ गे, धरती माँ पाप ल सहन नहीं कर सकिस। अउ धरती माँ जब पाप ल सहन नहीं कर सकिस ना, तब धरती माँ गौ के रूप धारण करिस। अउ गौ के रूप धारण करिस। काबर? ये धरती में का होथे? जब जब होय धर्म के हानि, जब जब होय धर्म के हानि, अउ बाढ़े असुर अधम अभिमानी। जब जब धर्म के हानि होथे, तब तब भगवान अपन साकार रूप ल लेकर के संसार में आथे। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम्, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। ये संसार में जब जब अधर्म होथे, ये संसार में जब जब अधर्म होथे, तब तब भगवान अपन विराट रूप ल लेकर के संसार में आथे। ध्यान दो ना, भगवान कृष्ण कथा चलत हे। हाँ। त धरती माँ पाप से गरुआ के सहन नहीं कर सकिस, त धरती माँ भगवान ब्रह्मा कर गिस, अउ भगवान ब्रह्मा कर जाके, प्रणाम ब्रह्मदेव, कहो धरती माँ, कैसे आना हुआ? तब वो कहाथे, का बतान महाराज, ये तो चारों तरफ धरती बढ़ गे हे, धरती में अब पाप ह बढ़ गे हे, अब पाप बढ़ गे हे त चारों तरफ अत्याचार अन्याय होथे, चारों तरफ गौ ब्राह्मण ल सताए बर लगत हे। त एक काम महाराज, ये पाप से हमन, ये बोझ से हमन ल मुक्ति कब मिलही? तब भगवान ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, जा चिंता मत कर, बहुत कम समय के बाद में वसुदेव अउ देवकी के गर्भ में भगवान पारब्रह्म परमेश्वर बेटा बन के जन्म लेके आही, आशीर्वाद हे, जा, अइसे कहिके आशीर्वाद दे दिस। अब उसने आशीर्वाद दिस तहन माता गौ माता बन के गिरी, धरती माता आगे। अउ धरती माता आइस तहन कइसे वो आइस तहन, एती मथुरा म कोन रथे? मथुरा म रथे महाराज उग्रसेन। हाँ, अग्रसेन घलो कथे। महाराज अग्रसेन के पुत्र, जेकर नाम हे कंस, महा अत्याचारी कंस। हाँ, चारों तरफ देवता मन ल सतात हे, देवता मन ल कंस कुदा कुदा के मारत हे गा। अतका कुदा कुदा के मारत हे, अतका सतात हे देवता मन ल। कोन ह? कंस। ओ दे दनादन दोय, दे दनादन दोय, दे दनादन दोय, दे दनादन दोय। ओहो, कथों गा मैं तो। देवता मन ल छरत हे गा, जिसने तिसने गोइहा पिटान ददा। ओ दे दनादन दोय दोय, दे दनादन, ओ छरत हे। एमन कहा देवता मन, ये दई, ये ददा, ये बबा। हाँ। अब वरदान मांगे रहय कंस गा। हाँ। कंस वरदान मांगे रहय, मैं संसार में अमर हो जाऊं अइसे कहिके। त उसने कभू हो हे वो? उसने कभू हो हे का? कोई अमर हे संसार में? जे जनम लेके आही, ओला मरे लागही दई ददा। हाँ। जे आथे, ओ जाथे, जे फरथे, ओ झरथे, जे जलथे, ओ बुझाथे। तोला मोला सब ल जाना हे, जाए के 10 ठक बहाना हे। कोनो दिन बबा जाही, कोनो दिन नाती जाही, कोनो दिन हाथी जाही, कोनो दिन चांटी जाही। काल के गाल में सब ल समाना हे। ये शरीर ल माटी में सब ल पटाना हे। लेडीज हो या जेंट्स, कोई नहीं है परमानेंट। चाहे लगाओ चमेली का तेल, ये लगाओ सुगंधित वाला सेंट, लेकिन संसार में कोई नहीं है परमानेंट। सब ल मरे लागही। हाँ, कोई शायर बहुत सुंदर बात कहे हे, किसी की लाशों पर फूलों की लड़ी है, तो किसी की लाश कफन पर पड़ी है। अरे संभल कर रहना यारो, क्या पता ये मौत किस मुकाम पे खड़ी है, ये मौत किस मुकाम पे खड़ी है, ये मौत किस मुकाम पे खड़ी है। कोई अता पता नहीं हे कतका बेर मौत आ जाही तेला, त ते अमर नहीं हो सकस। कंस ल कहत, हाँ, अमर नहीं हो सकस कंस। अब कंस के एक झन भाई रहिस, छोटे भाई। कंस के ओकर छोटे भाई, अब ओकर का नाम हे? देवक। का नाम हे? एती ल देखो न, एकर कटिंग ल देखत हस। भगवान कसम, इसने कटिंग रही त मरबे नहीं तेहले तो। आजकल कोनो च नहीं सुधरे जी। हाँ, कतको समझा। हाँ, वो दे त बने कटवा हे दरी, नहीं तो झावा मारे कस रहा हे ओकर। हाँ, अब ये हे, ये दे। अब ये काय कहाथे? ये फैशन हे काका, फैशन। फैशन नहीं होय बेटा, कोनो धर के, कोनो झगरा हो गे, रबरब ला धर के चुंदिया दिस नहीं, ये टेंशन हे। हाँ, कोनो अइसे धर के चुंदिया दिस कोनो जगह। रनबान, रनबान हो, तुम खेला दुलरवा, रनबान, रनबान हो, तुम खेला दुलरवा, रनबान, रनबान। ये का कटिंग हे कि पूछबे नहीं, का कथे, ये कुकरा कटिंग हे कथे। हार्वेस्टर चरे बरोबर अगल बगल ल दियार चरे कस गोरर दे हे, अब बीच जंवारा बोआए कस खड़ा, जाना मनो भोजली बोआए हे तइसे। हाँ, त अब कोनो झगरा हो गे, जमा दी तनी पुर गे एकर। कइसे? अब मैं अपन जिंदगी में नहीं, एक दू कलर के बाल देखे हूँ भगवान कसम। हाँ, सियनहा हो गे त सादा हो जाथे, अउ जवान हे त करिया। हाँ, अब वो दिन तुमन नी पतियाहू, 8-10 कलर के बाल एके झन के चुंदी म देखे हूँ मैं। हाँ, कइसे बताओं? एती लाल, एती पीला, एती नीला, एती भुरवा, अउ बीच हे ना एकदम हरियर, अउ ओमे वो बुनकी वाला, वो एकदम लाल कलर के बुनकी छिटकाय रथे, अउ दुरिहा ल देखबे त अतका ल जाना मनो बनकी चर दे हे का रे। हाँ, भगवान कसम, बड़ा उटपुटांग। त अउ अइसे लागथे, अउ हरियर करवा दे रथे गा येला, हरियर। त मोला अइसे लागथे, तोला अतेक तोला बाल ला हरियर कराए के शौक हे, त एक ठक तोर मुड़ी म वृक्षारोपण कर ले। अउ गांव गांव, गली गली घूमत रह, पेड़ बचाओ, शुद्ध ऑक्सीजन पाओ कहिके। कइसे? ये तो सब समस्या हे ना इकर मन। अउ जींस पहिनही ना, अपन हिसाब से पहिनही। हाँ, अतका ह टोंड़का रहना चाहिए। ये हे, ये दे। अरे वाह! ये देखा, तू तो समस्या हे ना सब। तब भाईच मन ला कहाथे कि ना, नाराज मत हो तुमन। कई ठक गांव में इसने पुरुख सींग वाला, एक झन तो पूरा अपन चुंदी ल सादा करवा डरे हे, अतका ले तो मरबे तब उसने ना। हाँ। अब भाईच मन कहाथे कि ना तुमन रिस नाराज मत करो, बहिनी मन ला घलो कहूँ। हाँ, वो तो मैं बतात हूँ जी, आँखी बाटा के बिरौनी नहीं बाँचत हे। हाँ, हमर शहर के बात हे, महासमुंद में उसने। इति त बढ़िया हो, मान मर्यादा में, संस्कार में, सब मुंह ढांके हो बढ़िया से, अउ ये बढ़िया संस्कार में हो ना। हमर उधार, ये दे, एको कनक नहीं, तीर तीर ले भगवान अतका सुंदर बनाए हे, तेला बने नी रखतिस गा। तीर तीर ले एकदम अइसे झमा दे रही, टेपरा टेपरा ल सोझिया दे रही, अब एको कनक करिया नी लगाए। हाँ, अतका बड़ के एक ठक बताएंव ना, हाँ, अउ आइकॉनिक काजल कथे। अउ ओला एकदम एमे लगा डरे रही। हाँ, आइकॉनिक काजल। इतना गहरा काजल जो समय को मात दे, जो काम को भी मात दे, जो चले 22 घंटों तक बिना रुके लगातार। अब आखिरी में काय कथे? लैक्मे काजल, फ्री इवेंट्स। ले तो ते कैसे करबे? प्रेम से बोल शंकर भगवान की। ईमान से तुमन नी पतियाहू, महासमुंद में एक झन ब्यूटी पार्लर खोले हे, बहिनी हे। त सब के ल बनाए मारे टकराहा। एक दिन अपने ओकर ससुरार हरे, मइके हरे ओकर लभांडी, रायपुर कर लभांडी। ऊंहचे जाहूं अइसे कहिके ना, सब के ल बनाए मारे टकराहा, अपने ल बनात हे। पत्ती धरिस, अब पत्ती ल धर के एकदम अपन ल बनात हे, एकदम अइसे, जइसे ला, ला, ला। अपने ल बनात हे एकदम। ला, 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 अइसे कर। अब ओकर टूरा गांव भर में अतका उदबिरिस, ओकर टूरा सन उदबिरिस कोनो नहीं। कते डहर ले गिंजर के खेलत खेलत आत रहिसे, अपन मुहाटी म चढ़िस अउ जझरंग ले कूद दिस। मम्मी! उसने कूदिस गा। वो टूरा कूदिस तहन ओकर माँ चमक गे। अब ये बनात रहिते हे। ला, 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 बनात रहिते चमक गे, अउ ला, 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 अइसे हो। ये अतका पूरा उखन गे गा, भगवान कसम। हाँ, पूरा ओकर माँ देखते, ये दई। अतका पूरा राइट। एती ल छुक देथे, एती घाम घाम ले जाके, एती ल जानो मानो रापा म खोड़हर दिस तइसे गा। अउ कइसे दिखत रहय, पूछो न कइसे दिखत रहिस कहिके। पूछो न वो, बने पूछो न तब बताहूँ। हाँ, पूछा तो आदे कइसे कहा, बता ना इसे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, ता अब पूछत त बतात हों, अइसे दिखत रहिसे हे, जानो मानो बेंदरी पीला कस हो गे रिहिस ओ। बेंदरी पीला रथे नहीं, एकदम उसने ये दे, अइसे, अइसे। एकदम एती ले अइसे खजवाही, बेंदरी पीला बर रथे नहीं, उसने हो गे वो। हाँ, अब देख, ओकर एहल देख, ओकर अतका जोरदार ओकर मन रहिसे, अरे एती गए हो गे, गए हो गे। हाँ, डुप्लीकेट लगा डरिस गा। हाँ, डुप्लीकेट में, अब मान ले जाइए, ले मुंडा कर देबो ना, त इसने सेम टू सेम बाल आ जाही। हाँ, कीट, इसने चिकरे चिकर, कीट आथे कर। कीट अइसने आ जाही सेम टू सेम। डुप्लीकेट लगा डरिस, सब फटफटी में चढ़ गए। अब मोला मइके जाना है, मतलब जाना है कि बइठ के एकदम निकल गे गा। हाँ, अब निकलिस त माता मन कइसे बइठथे, भाई मन समझहू, फटफटी में कइसे बइठथे, एकदम अइसे खांध में अइसे कर दिए रे हाथ ला, तो उसने करे से का होत होही कथों, पेट्रोल वेट्रोल कम सिराथे का? धुन गाड़ी अद्धर हवाई जहाज कस उड़ा जाथे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। एकदम अइसे कर देही गा, जात हे। अब स्पेशल एकदम सेल्फी लेत हे। हाँ, सेल्फी। कइसे? ये मोर कोती ले देखो, एकदम अइसे सेल्फी लिए जइसे। हमर गाँव के तरिया तीर में सेल्फी लेत रहा, इसने, इसे, त तरिया तीर में सेल्फी लेके गा, अइसने सेल्फी लेत रहिसे, ओकर मुंह में आके एक ठा कोकड़ा बइठ गे। अब वो गड़िस होही गा ओकर पाँव ह, वो सेल्फी लेत लेत, उसने करत हे, प्रेम से बोल शंकर भगवान की। ये जइसने सेल्फी लेत हे, अब एकदम मुस्कुरात हे ना, ला, ला, ला। अइसे कहातेच हे, अब वो डहर ले अचानक दू ठक ट्रक अइस गा, हवा तूफान के साथ ट्रक अइस, दू ठक अलकरहा हवा तूफान चलत, अब वो डुप्लीकेट लगा रहिस ते दुनों फेंका। दूनों गए, फेर जस के तस बेंदरी पीला कस हो गए। लेन त ते कइसे करबे? अब भगवान अतका सुंदर बनाए हे, तेला हमन अउ बिगाड़ रथन। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, ये तो समय होगे का? हाँ, त, हाँ, कंस के एक हाथ जोरदार ताली बजा दो। कंस के ओकर छोटे भाई, जेकर नाम हे देवक, एकर साथ एकर विवाह कर, देवक ओकर साथ विवाह के योग्य होइस। हाँ, अउ देवक के ओकर बेटी, जेकर नाम हे देवकी, अब ओकर साथ भगवान के विवाह, ओकर साथ काकर विवाह करना चाहिए? ओकर साथ कंस कहाथे, एक झन मोर बहिनी हे, कंस कहाथे, एक झन बड़ा सुंदर, एक झन मोर बहिनी हे, अउ मोर बहिनी बर सुंदर वर एक झन हावे, जेकर नाम हे, का नाम हे? वासुदेव। वासुदेव एक झन सुंदर वर हे, एकरे साथ मोर बहिनी बिहाव होना चाहिए, अइसे कहि दिस, अउ सब झन मान गे, अउ बढ़िया शादी करिस गा ओकर। हाँ, शादी करिस, हाँ, शादी कर दिस ओकर मन के, पूरा मंगल परिणय, सात फेरा शादी करिस। शादी करिस ओकर बाद, शादी करिस ओकर बाद राजा कंस कहाथे, कइसे? मैं अपन बहिनी के दमांद सुद्धा अपन बहिनी ला बिदा करके आहूं, अइसे कहिके रथ में चल दिस गा। जब रथ चलत हे, लप लिप चाक चिक रक टिक चाक टिक, रथ चले बर लग गे। ओतकी बेरा आकाशवाणी होगे। कइसे आकाशवाणी होगे? अय कंस, जिस बहन को तुम इतना प्रेम करते हो, जिस बहन से इतना प्रेम है तुम्हें, उसी बहन का आठवां पुत्र तेरा काल होगा, अइसे बता दिस। कंस सुनिस गा। अब कंस जइसे सुनिस ना, कंस सुन डरिस। कंस रथ ले उठिस, रथ ले उठ के तलवार ल धरिस, तलवार ल धर के अपन बहिनी देवकी ल जइसे मारने वाला रहिस, ओतकी बेर वसुदेव ओकर हाथ ल रोक लिस। जइसे, महाराज, ते का करत हस? ये तोर खुद के बहिनी हे, अउ ते बहिनी एक स्त्री ऊपर, एक अबला ऊपर, निहत्था हे, तेकर ऊपर वार करबे? वो समझाइस त मान गे। ठीक हे, मैं वादा करत हूँ वसुदेव, जतका मोर पुत्र होत जाही, एक एक झन पुत्र ला तोर पास में लान के मैं समर्पित कर दूहूँ, लेकिन ते अपन बहिनी ला कोई अइसे हानि मत पहुँचा, अइसे कहि दिस। कंस मान गे बात, ठीक हे, वादा तोड़ना मत, जितने पुत्र होगा कंस के पास लाकर छोड़ना पड़ेगा, अइसे कहि दिस। अब उसने होइस, सब उसने होवत होवत, अउ त अब पूरा कथा ला सुने हो, पूरा पुत्र मन ला लेग लेग के छोड़त गिस। आखिरी में आठवां पुत्र भगवान कृष्ण, समय आइस भगवान कृष्ण के, हव, अष्टमी तिथि रात के 12 बजे, अभी के बज गे, देखो, 12 बज के 2 मिनट, भगवान के जन्म होगे। प्रेम से बोल कृष्ण चंद्र भगवान की जय, बोलो राजा रामचंद्र की, बोलो मुरलीधर मनोहर की जय, द्वारकाधीश भगवान की जय हो। मैं एक ठक नारा बोलत हूँ, चलो, तो हमन ला नारा बोलना हे। हाँ, नंद की आनंद की जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल, ठीक हे। नंद की आनंद की, हाथी घोड़ा पाल की, बने बोलो न वो, हाथी घोड़ा पाल की, नंद की आनंद की, राधे राधे, राधे राधे। कोने अउ चाय पिला दे कहा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। सब बधाई देवत हे गा। हाँ, वासुदेव ला सब बधाई देथे। हाँ, त भगवान के आठ भजन सुनबो का, जनम होगे त। सोहर चला। हाँ, चलो सोहर, झूलना झुलाबो नहीं भगवान ला। हाँ, जे जेन ला सोहर में नाचना हे भगवान कृष्ण के, वो अपन अपन जगह में खड़ा होकर के ठुमक सकथे। हाँ, प्रेम से बोल कृष्ण चंद्र भगवान की। जनमे हे किसन कन्हाई जी, जनमे हे किसन कन्हाई, जनमे हे किसन कन्हाई जी, जनमे हे किसन कन्हाई। गोकुल में बजत हे बधाई जी, आहा। जनमे किसन कन्हाई। जोगी जोगी जिए तोर ललना, जिए तोर ललना, ओ ललना, मैया झुलावे तोला पलना। यशोदा झुलावे तोला पलना। जुग जुग जिए तोर ललना, जिए तोर ललना, ओ ललना, मैया झुलावे तोला पलना, ए हो ललना, यशोदा झुलावे तोला पलना। जुगी जुगी जिए तोर ललना, जिए तोर ललना, ओ ललना, मैया झुलावे तोला पलना, ए हो ललना, यशोदा झुलावे तोला पलना। दाई ददा के तैं हा आँखी के तारा, कुटुंब गंवेरा के तैं प्राण अधारा, कुटुंब गंवेरा के तैं प्राण अधारा। दाई ददा के तैं हा आँखी के तारा, कुटुंब गंवेरा के तैं प्राण अधारा, कुटुंब गंवेरा के तैं प्राण अधारा। चलो खड़ा हो जाओ अपन अपन जगह में, चलो। चलो सबो झन ला सोहर मंगल नाचना हे भाई। आहा। भगवान के जनम हे, कोनो छोटे मोटे नइ आहे, संसार ला बनाने वाला। हाँ, अइसे संसारिक सोहर में सब नाचथन, रंग रंग के वह गाना गा गा के नाचथन। ये भगवान के जनम हे भैया, चलो। सबो झन ला थिरकना हे भाई। सोहर मंगल गाना हे भगवान के अउ सबो झन नाचना हे, ठीक हे? तैयार हो? डिग डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले जी जम्मई बिला। डिग डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले जी जम्मई बिला। डिग डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले जी जम्मई बिला। डिग डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले जी जम्मई बिला। लइका लगे नाले जी जम्मई बिला वो, लइका लगे नाले जी जम्मई बिला। लइका लगे नाले जी जम्मई बिला हो, लइका लगे नाले हो जम्मई बिला। लइका लगे नाले जी जम्मई बिला वो, लइका लगे नाले जी जम्मई बिला। लइका लगे नाले जी जम्मई बिला हो, लइका लगे नाले जी जम्मई बिला। डिग डिगा डिगा वो डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले जी जम्मई बिला। डिग डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका लगे नाले हो जम्मई बिला। हाँ, चलो तो अब पूरा परिवार लाय लागही नहीं। ओकर बुआ कोन कोन हो? हाँ, बुआ मन ला अब झूलना झुलाना हे भैया, भगवान कृष्ण के बुआ। अब का कहाथे गा बुआ मन हा? बाबू, बुआ काय कहा जानता है? हाँ, बता तो भला। बाबू के बुआ आहे, झूलना झुलाए बर। बाबू के बुआ आहे, झूलना झुलाए बर। बाबू के बुआ आहे, झूलना अरे रे रे भाई रे। आहा। अउ राम नगरिया राम के संगी। जय हो। बसे गंगा के तीरे हो। अटल राज महाराज के चौकी में हनुमत बीरे हो। अरे रे भाई रे, बने आवाज आना चाहिए भाई, भाई मन के तरफ से, ठीक है ना? अरे रे भाई रे, ओ झूले झुलना मा मोर ललना रे संगी, आहा। ओ झूले पलना मा मोर ललना, ललना। ओ झूलन पारे बजा दे बजनिया, ओ मन हरसाई सबो के ना। आहा, राम राज में दूध मिले भैया, जय हो। अउ कृष्ण राज में घी हो, अउ कलयुग में पेप्सी मिले, पाइप डार के पी हो। चित्रकूट के घाट में भैया, अउ भाई संतन के भीड़ हो। जय हो। अउ तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुबीर हो। अरे रे भाई रे, अउ का बाजा बजाए बजनिया, अउ मोरो मन नहीं आए हो। वही ते। ये ताल छोड़ के होली पार बजाए हो। सूपा मांगे बर। सूपा मांगे बर जी, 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 सूपा मांगे बर। सूपा देवत मुँह मोड़ दिए ना, सूपा देवत मुँह मोड़ दिए ना, सूपा देवत मुँह मोड़ दिए रघुराई। कांदे, कांदे मोला मोनी डार दिए रघुराई, कांदे मोला मोनी डार दिए ना, कांदे मोला मोनी डार दिए रघुराई, कांदे मोला मोनी डार दिए ना। कांदे मोला मोनी डार दिए रघुराई, कांदे मोला मोनी डार दिए ना। कांदे मोला मोनी डार दिए ना, कांदे मोला मोनी डार दिए ना, कांदे मोला मोनी डार दिए ना, कांदे मोला मोनी डार दिए ना। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोल कृष्णचंद्र भगवान की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे।